हेलो बच्चों, आज के इस वीडियो में हम लोग बर्ड्स नेम के बारे में पढ़ेंगे। क्लियर? ये कौन सा बर्ड है? पीकॉक। पीकॉक मीन्स मोर। पिजन। पिजन मीन्स कबूतर। डक। डक मीन्स बत्तख। स्वान। स्वान मीन्स हंस। Penguin. Penguin means penguin. Sparrow. Sparrow means गौरैया। Parrot. Parrot means तोता। Eagle. Eagle means चील। Vulture. Vulture means गिद्ध। Ostrich. Ostrich means शुतुरमुर्ग। Owl. Owl means उल्लू। Cuckoo. Cuckoo means कोयल। Flamingo. Flamingo means राजहंस।